ए भोलू, ए किधर गया? आऊं हूँ बाबू। आजा बेटा। हाँ बाबू, पिलसण लिया? ना भाई। के बात है? 28 तारीख तो हो ली, 28 नै तो आ जाया करती तेरी। भाई, वो पहला ए कर्जा कोनी उतरया है। तो बाबू, तन्नै बेरा है घर ना खर्चा कितना है, रुपये तो चाहिए। तो फिर रुपये तो चाहिए, तो अभी इतना खर्चा है, इतना कर दो के एडवांस में चला जा वो। ये मेरे तो हाथ में ना बाबू, जो घर ना लगा वो तो लगेगा। तो भाई, तू भी किमे कमाण लाग जा, मैं कमाऊं? इब किसकै कुंडी गेरूं बाबू जाके, मेरे पै दिहाड़ी कोनी होना है। तो भाई, मैं तन्नै कहा करदा बेटा पढ़ लिख ले, और फिर भी तू न्यूए रह गया। कुछ तो करे, कमा भाई, कोए नौकरी पकड़। जितना पढ़ा गया ना बापू, उतना पढ़ लिया। ये मेरे पै बीए कोनी होना है, 10 ना है, थोड़ी कोनी। भाई, बाबू के भी ट्रक कोन चालते, एक फौज की पेंशन आवै है, इसे में गुजारा करना पड़ेगा। बाबू, मन्नै भी बेरा है ट्रक कोन चालते, लेकिन रुपये तो मन्नै भी चाहिए। भाई, रुपये चाहिए तो किमे तो तू नौकरी पकड़ अपनी कोई ना कोई। ये मेरी या बेइज्जती होण लाग री बाबू, मैं के करूं? वो बेइज्जती होण लाग, जो तू बेइज्जती ना अपने आप संगवावै रे। तन्नै बेरा कोनी बाबू की तो पेंशन आवै सै। तन्नै भी हद कर दी बाबू। ठीक सै। ठीक सै बेटा। हाँ, मन्नै ये करना पड़ेगा किमे न किमे जुगाड़। अपना जुगाड़ तू ए बांध। भाई, पतलून आ जा सै। के करण लाग रही है? कपड़े ही तह करूँ। बाबू के ऊपर क्यों चिल्लावै था तू? बाबू पै रुपये मांगू था, देंदा ए कोन्या। क्यों? बाप तन्नै कद ताईं देगा? तू ना कमावै? के करूं मैं? एक बात बता। 70 धंधे हैं, अगर बाजार में जाके देखा काम धंधा किमे तो जरूर मिलेगा तन्नै। अच्छा, तै भी राजी है कि मैं मजदूरी करूं? मेरे पै मजदूरी कोनी होना है। तो बैठ कर तो कोई ना खुआवै, समझ गया? इब तन्नै तो वो काम चाहिए कि तेरे एक मुंह में टूक तोड़न आला चाहिए, एक तन्नै नुहाण आला चाहिए, एक तन्नै कपड़े पहराण आला चाहिए। एक बात बता, बाबू की पिलसण आवै या किस खातर आवै? घरे खातर आंदी होगी, मेरे ती थोड़े दे दे तो किमे उसका घिसा है? ना, उसका तो किमे ना घिसता, पर श्याणा, मन्नै एक बात बता तू, बाबू की पेंशन कद ताईं आओगी, हैं? जीऊंगा इतना तो आओगी। अच्छा, फिर उसके मरे पाछे आप के करोगे? मरे पाछे कोई छोटा मोटा धंधा कर लेंगे। फिर इस नौबत क्यों आण दे तू? पहले ना काम धंधा करण लाग जा। अरे, ये हाथ पैर दे रखे भगवान ने, इनका के करेगा तू? ठीक है स्याणी, सोचूंगा इस बारे में भी। सोचण सोचण में तो तेरी सारी उम्र लिकड़ जाएगी। ईब टाइम सै और काम करण लाग जाओ। ठीक सै, तो करूंगा मैं काम की बात। नू पार ना चालै घर बैठे। चलो। दो पीसे की मन्नै भी जरूरत होवै है। के बाप आगै हाथ पसारूं कि आज मन्नै इस चीज की जरूरत है, ल्या के दो, बढ़िया लागै है? तो इब क्यों मन्नै खाण नै हो रही है? इब तो चुप हो जा, कह दी, अब मैं करूंगा बात किते काम की। कर लिया आपने। आज सुणोगे, काल नै कानां पै तार दोगे। रोज का यो ए काम सै। मैं तो बंडे जाऊं, मेरा काम के है? धंधा करो और पड़े रहो और सुणे जाओ। भाई। हाँ। कुछ रुपया की जरूरत है। के करेगी रुपया का? भाई, कॉलेज में फीस जमा कराणी है। मैं कित तै रुपये दूं? बाबू पै ले ले, थोड़ी देर पहले तेरी भाभी ताने मारै थी मेरे। भाई, नाटे के काम चालै? भाई तो तू मेरा बड्डा, तू नहीं देगा तो और कौन देगा? ये दिखै तो मन्नै भी है, बड़ा मैं हूँ, लेकिन के करूं, मेरे पै काम तो कोनी किमे। भाई, प्रिंसिपल ना समझे इस बात नै। हे बावली बेबे, तेरी बात नै समझूं मैं, लेकिन आज मेरे पै रुपये कोनी, मैं कित तै दे दूं तेरे ती? बाबू मेरे ती देंदा कोनी। हाँ भाई, बाबू कड़ तै देगा? बाबू की के कमाण की उम्र रह रही है? बाबू पिलसण लेण लाग रहा बेबे। के हो गया ये? कुछ ना भाभी, नू कहै है पीसे कोनी अर मन्नै फीस जमा कराणी है आज। आए, तन्नै बेरा तेरा भाई किमे कमाता ना धमाता ना। यो ए बाबू आगै भीख सी मांगे जाए, बेरा है ना? भाभी, या बात तो ठीक है, लेकिन मेरी भी पढ़ाई जरूरी है ना। तो छोड़ दे पढ़ाई नै, के करेगी पढ़ाई कर कर नै, भतेरी पढ़ ली, धर दे किताबां नै। ना भाभी, किसी बात करै, पढ़ाई थोड़ी छोड़ सकूं मैं। अरे तै एक बात बता, तै मेरी मेर ले है कि मेरी बेइज्जती करै है? मैं तेरी मेर लूं। अच्छा। क्या कमाते नहीं ना आप, इसनै समझाऊं, या बेचारी समझती कोन्या। मेर भी तगड़ा ही तरीका तै ले है तै। जा बाबू धोरै मांग ले। भाई, दे दे फीस जमा। कित तै दे यो, पेड़ पै लटकै हैं के, तोड़ के पकड़ा दियां? बेबे, काम देखण लाग रहा हूँ मैं, और मन्नै नौकरी मिलेगी ना, तो तन्नै रोण कोनी दूं मैं, तै मांगेगी जिब्बे दे दूंगा, इब आज तो बाबू को दे। हाँ, हाँ, कद मरी सासू, कद है आंसू। ठीक सै, मार ले ताना, अर इब मैं काम ए देखण जाऊँ। अच्छा बेबे। तू गया ही नहीं तई। ठीक है भाभी, बाबू को पूछूं। पूछ ले, अड़े खड़ी रहगी वे। वार होण लाग रही है, तगाजा कर। क्यों रो रही है पूजा? बाबू। हाँ? बस, बस, बस बेटा, बस, बस। आ गया बाबू। बात? आ गया। बाबू, भाई पे मैंने फीस मांगी थी, आज कॉलेज में जमा करानी है। उस पर क्यों मांगे थी? निर्भाग है वो। क्यों मांगे थी? तेरा बाबू जीवै ना, इस पर मांगे। बाबू, वा बात तो ठीक है। मेरी भाभी तो न्यू बोली कापी खोस के कि कॉलेज में पढ़ण की टाल कर दे, के जरूरत है तन्ने पढ़ण की? अच्छा, यो लठ दिखा है? मरूंगा, दोनों जांघें खै देंगे लगते हैं। सुनिया? मेरा बाबू, आज मैं फीस जमा ना कराई ना, मेरा नाम काट देंगे कॉलेज में तै। अच्छा? हाँ बाबू। क्यों काट देंगे बेटी, रो ना, और मैं दूंगा पीसे, बोल कितने हैं? बाबू, 1500 रुपये जमा कराने। अच्छा। हाँ बाबू। ले, तू दो ले। अरे मैं जीऊँ हूँ बेटी, सुनिया, उस पर मांग्या भी ना कर। ना बाबू, तू जीवै इतना मन्ने के टेंशन है। बेटी, पढ़ लिख के ना और अफसर बन और मेरा भी नाम रोशन कर। वो तो निर्भाग सै। हाँ बाबू, मेरे भी सपने हैं, मैं पढ़ लिख कर छोटी मोटी ऑफिसर बन जाऊँ। छोटी मोटी नहीं बेटा, एक नंबर की बड़ी अफसर बन। ठीक है बाबू, ये मैं जाऊँ, लेट हो जाऊंगी कॉलेज में। हाँ, थोड़ी जा लेट ना होइए। हाँ बाबू। और तुम्हें साथ नहीं था, मैं टेम्पू कर ले जाइए। हाँ बाबू। हाँ। रोटी राटी खा लिए। हाँ, मैं खा लूंगा टाइम पे। ठीक है बाबू। हाँ, ठीक सै बेटी। ना बोलू, ए कित सै? हाँ बाबू, के कहो थे? मैं न्यू कहूँ था, तन्ने वे उस छोरी की के कह दिया? सही तो कही है बाबू उसने। बेरा जब उसका भाई ना कमाता, उसे खुद के मांगण के लाले हो रहे हैं, बीड़ी तक मांग के पीवे है, वो कित तै उसने फीस देगा? बात सुन बे, वह एकली लाडली बेटी है, हाँ, तू उसको माँ समान सै। घणी रैली ना कर उस छोरी की। रैली? अरे मैं जीऊँ हूँ, हैं? और ना तो हमने चिंता खर्चे की और ना मन्ने। फिर बाबू आप कब तक कमाओगे? वह चिंता थामने कोई नहीं, वह जाम राखी है, वह चिंता मन्ने है। चिंता तो बाबू लाजमी है, आखिरकार हम एक परिवार हाँ, हम एक होकर नहीं चलेंगे तो फिर क्या होगा बाबू? चिंता तो करनी ही पड़ेगी ना। ए बेटी, मैं कमाऊँ नहीं, इतने हमने कोई चिंता नहीं। और उस छोरी ने किमे नहीं कह देगी, जा चाह को बना ले। हे भगवान, मैं किसा भाई हूँ? मेरे पै पहली बार मेरी भाण ने रुपये मांगे अर मैं दे कोनी सक्या। मेरे वर्गा भाई पर धिक्कार है। मैं तो धरती पर बोझ हूँ। भाण की इच्छा ही पूरी कोनी कर सकदा किमे। अर उसने तो किराए खातर पैसे मांगे थे, फीस खातर। हे भगवान, मन्ने कोई ना कोई रास्ता दिखा। मैं मजदूरी करने भी तैयार हूँ, लेकिन मेरे पे यो दर्द सहन कोनी होवे। किमे भी करना पड़ो, ये मैं मजदूरी भी जरूर करूंगा, अगर मजदूरी मिलेगी तो। लेकिन मेरी भाण मेरे पर रुपये मांगे, मेरे पे यो सहन कोनी हो, और मैं दे ना सकूं। पवन भाई। क्या हाल है भाई? भाई, हाल तो तन्ने बेरा माड़ा ही है, तेरे ही धोरै आऊं था मैं। कोई ना, टेंशन ना ले, काम की बात कर दी है तेरी, मजदूरी करनी पड़ेगी तन्ने। मजदूरी करनी पड़ेगी? हाँ। भाई, मजदूरी तो कर लूँगा मैं, लेकिन किसे आगे जिक्रा ना करिए। मतलब है कोनी, कोनी करा जिक्रा। क्यों, तेरे पर विश्वास है मन्ने। ठीक सै ना? ठीक सै। तो कद तै जाऊँ भाई फिर मैं? तड़के चले जी भाई, मेरा नाम ले दिए तै। ठीक सै भाई, लेकिन मेरे घर आले आगे जिक्रा ना करिए। ठीक सै, कोनी करा। तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई। खड़ी हो। आ गया? आ गया। रात ने कित गायब था? की जाऊं था, दो चार जणा धोरै जाके आया हूँ, काम मिल जाएगा तो। मजदूरी तो देखो कोनी, ढंग का होगा तो कर लूंगा। मिला नहीं काम? उसने दो चार दिन का नाम लिया है। तो ये अच्छे चाले हो गए, तेरे तो रोज की ये बात हो है, उसने 10 दिन का नाम लिया, इसने 4 दिन का नाम लिया। तेरा नौकरी मिलेगा कि ना मिले? मैं बहाने थोड़ी मारूं हूँ। तो फिर? इब एकदम तो नौकरी कौन देगा? अगले नू तो कहेंगे भाई जगह खाली होगी तो रख लेंगे। हो, तो फिर तू क्या नौकरी करने की सोच रहा है? मैं तो फैक्ट्री में करके आया हूँ बात। तो फिर उड़ै कर ले मजदूर पणे की। मजदूरी की कोनी हो, वा भी मन्नै तो अगले तै पहले कह दी, अक भाई मैं तो इनकी देखभाल कर सकूँ हूँ और काम करवा सकूँ हूँ। अच्छा, तो तन्नै वा नौकरी चाहिए जिसमें ऐशो आराम हो, या है ना? ऐशो आराम की जिक्र कोनी हो। तो? मैं तो सिर्फ नू चाहूँ हूँ कि मन्नै थोड़ा ढंग का काम मिल जाए। अच्छा, ढंग का काम मिलना नहीं और आपने नौकरी करनी नहीं। ना, मेरा यार दोस्त है, वो मिला, मैं सिफारिश करके तन्नै लगवा दूंगा। कद करेगा वो सिफारिश आपकी? 2-4 दिन का नाम लिया है। अरे मेरा हो रहा है सिर में दर्द, ये मेरा माथा ना खा होता है, मेरा थोड़ा सिर दाब दे। मैं कोनी दाबती। नू ना करे। कोनी दाबती। हाँ। कसूती लुगाई है, देख, चाले पाड़ेगी। सारे घर में कूड़ा ही कूड़ा हो रहा है। गुंजन है। हाँ, आ जा। के करे बेबे? कुछ ना, बैठ जा। और घर में सब बढ़िया? के कर रही है? और है टाइम पास। के कर रहा है मेरा देवर? जा रहा है बाहर। कित जा रहा है? परस में जा रहा है ताश खेलण दोस्तां में। और तेरा क्यूकर आणा होया? तेरे तै मिलण आई थी बेबे। मेरे तै? हाँ, साड़ी दिखाण आई थी, किसी की लागे है? साड़ी तो बढ़िया है। और तेरा जेठ लाया है। फिर क्यां के नाम की दे दी उसने या साड़ी? या करवा चौथ के नाम की लाया था। अच्छा, फिर करवा चौथ के तो 10 दिन पड़े हैं बावली। और मंगा लूंगी बेबे। हाँ। क्यां की कमी है घर में? ना, सही कह। और? और? तू बता बेबे, मेरे देवर के ले आया तेरे खातर? सूट लेके आया। सूट ले आया सै? हाँ। अच्छा, किसा का है? बढ़िया है, वो सिमणा गेर राख्या है। अच्छा, और बता बेबे। बस तू सुना, और किमे सैंडल सैंडल, चूड़ी चाड़ी ना ल्याया? ल्याऊंगी इब, पैसे दे के गया था 5000 रुपये, नू बोला ले आइए जाकर। बढ़िया। और घर परिवार राजी? हाँ, जमा ठीक सै, तू बता। बस बढ़िया है सब कुछ। अच्छा, चाह चू कोन प्याओ के, घर आ रही? हाँ, हाँ, बनाऊं चाय, दूध खत्म हो रहा है। अच्छा, मंगा ले फिर। है कोनी, लेके कौन आवे बेबे? ठीक सै, फिर मैं जाऊं। बैठ जा और दो घड़ी। बस जाऊं बेबे, आवेगा ही, रोटी राटी बनानी सै। हाँ, ठीक सै। काम में कितना और। और? भाभी, भाभी। हाँ। के टेंशन में बैठी है? कुछ ना। क्या हो गया? सर में दर्द हो रहा है। कोई बात हो तो बता दे भाभी। क्या बताऊं, पड़ोसी आ के ताने मारे हैं, मेरा लोग साड़ी लेके आया है, 5000 रुपये दिए हैं, ये मैं दूसरा सूट मंगाऊंगी। भाभी, पहला कहा करदी, भाई ने समझा कर, काम कर लेगा। मैं ना समझाती पूजा, मेरे जितना कोई समझाता भी कोनी उसने। भाभी, बुरा ना मानिए, आपकी मात ने तो खो दी आज वो। मेरी मात ने? मन्ने कद मात ले ली जी? जब भाभी, बाबू कहा करदा ने, एक काम कर लेण दे इसने, जब तो आप कहा करदे कि काम मिलेगा जब तो करेगा बाबू, नू किसके जाके बड़े, इब आपने बेरा लग गया। शुरू शुरू में कही होगी, लेकिन इब मैं ना कहती, इब तो मैं खुद नू कहूँ जाके किमे काम धंधा ढूंढ ले, ना होगा नू गुजारा। तो भाभी, ये उसने तो ठाली बैठ के खाण की आदत पड़ गई। तो वा तो पड़ रही है उसने, तेरा बाप सर पर बैठा रहा, अगर वो पेंशन ना देवे तो भाज के काम करे वो, उसका तो बाप भी करे। तो बाबू के करे भाभी, मजबूरी में तो देना ही पड़ेगा। तो बाबू ने तो सब कुछ कर रखा है, यो रोग ए बाबू ने काट रखा है, इसी कित की मजबूरी होगी? अगर बाबू नहीं देना उसने रुपये तो एक काम करे, चाहे मजदूरी का ही क्यों ना हो। भाभी, बाबू ने तो सारे आपके बालक एक से होया करे, वो तो नू सोचे है, ले बालक है, बालक है, जब बालक बालक है, बालक है, दूध घाल के ना निप्पल में उसका मुंह का लगाए रखा करो, दूध पीता बालक सै वो तो। भाभी, गुस्सा ना होवे, आण दे बाबू ने, बात कर लिए, समझाओगा उसे। कोन्या हो रही मैं गुस्सा, जा अपनी पढ़ाई कर ले। अड़ै लेक्चर मत ना देवे, मेरा पहले से दिमाग खराब हो रहा है। चाय बना दूं भाभी, चाय पीओगी? ना, कोनी पीनी। ठीक है भाभी। तो पड़ोसी भी आके ताने देने लग गए, तो जिंदगी झंड है। इसी गेला ब्याह करके ना ब्याह माटी होगी। और ताऊ ठीक सै ना? हाँ, बढ़िया है भाई बेटा। ताऊ, वो साइन कराने थे, वो रजिस्ट्री होगी कल प्लाट की। तो ले आइए, कर देंगे। आप गेला चल पड़ियो ना। गेला चल पड़ांगे भाई बेटा। के बेरा और कोई जरूरत पड़ जा, फिर आपने बार बार ढूंढदे हांडांगे। हाँ, वा बात भी सही है आपकी। हाँ, और यो भाई कौन है? हाँ भाई, यो तेरा मामा छोरा है, तेरा पहचान में कोनी आया के? ओ, छोटा देख्या था मन्ने तो। हाँ। अरे, बड़ा हो रहा है, केड़ा पिछाण में आता? गाभरू हो रहा है भाई, नास्ती फूल रही है छोरे की। हाँ, घरां सारे सही हैं? सारे सही है जमा। तेरी माँ बाबू? हाँ, मौज में कती। जमा मौज में? जमा मौज में। और पढ़े कमी में है? बीए में। बीए में? अरे मान के मेरा बेटा, तू तो खास आदमी है। ताऊ, मैं तो चालूं हूँ, कागज तैयार करवाऊंगी मैं, ठीक है? हाँ, तू करा ले बेटा। और कल लेण आ जाऊंगा तन्ने। और लेण आ जी। बाबू। हाँ। 500 रुपये देना है। क्या खातर है? जरूरत थी मन्ने। जरूरत थी, अपने कमा, जरूरत थी। बाबू, 10 एक दिन में दे दूंगा, और मन्ने जरूरी काम है। अपने धोरै कोनी भाई। बाबू के सीधे तार ले, बांस दिया तन्ने गाऊं। ठीक सै बाबू। हाँ। कपड़े सुखाए ऊपर। के बात होगी? बस किमे कोनी। सरक। तो मुंह उतारे क्यों बैठे हैं? बाबू पै 500 रुपये मांगे थे, जरूरत थी मन्ने, जरूरी काम था। किस बात के? काम था कोई, मखा 10 एक दिन में दे दूंगा। यो सारा काम तन्ने होया रह के घर में, और किसी ने जरूरत कोनी रुपये की? के करया कर तू इतने रुपया का? किमे बोलेगा? के बोलूं मैं? तन्ने बेरा है, लीले की बहू 5000 के कपड़े लेके आई है, वो भी करवा चौथ तै 10 दिन पहले। मन्ने भी दिखा है, लेकिन तन्ने बेरा है, मेरा हाथ तंग है आज। इसी बात कोनी अक सारी हाण हाथ तंग रहेगा। मेरी भी सुनेगा भगवान। तेरी कोनी सुणे। जो आदमी मेहनत करया करे ना, भगवान उसकी सुण्या करे, तेरे जिसे की कोनी सुणे। रात हो है ना, तो दिन भी हो है, इसी बात कोनी। देखिए, तन्ने कमा के भी दिखाऊंगा और सब चीजा की मौज करूंगा मैं। वो दिन कद आओगा? मैं बहुत बेसब्री तै बाट देखूं। ठीक सै, कह ले, आज तेरा दिन है। मेरे तो रोज ए दिन है कहण के। तेरी भाण बेरा के कहती मेरे तै कि मैं तन्ने समझाती कोन्या। तेरे जितना, जितना मैं समझाऊं, कोई समझावै तन्ने? दिखा है मन्ने, आज जो मेरे बण रही है ना, भगवान इसी किसे में नहीं बनावे। और देखिए, जो मैं करूँगा ना, इसा तेरा पति जिसा कोई कर नहीं सकेगा। टाइम बताओगा। याद रखेगी तेरी। इब भी याद रखण लाग रही हूँ, जिसा तू कर रहा है, उसा कोई भी ना करे। अरे बोलो, थोड़ा तावला तावला कर ले काम ने। करण लाग रहा हूँ साहब, लेकिन एक बात कहनी थी। बोल। मन्ने थोड़े रुपया की जरूरत थी, 2-3 दिन में तो दे दो तो। रुपये दे देंगे, फिर मेरी बात सुन एक। ये देख कितना लड़ंगा खड़ा है, सारा कती साफ कर दे और ईंटां के पूरे चट्टे लगा दे। ठीक सै, लगा दूंगा जी। हाँ, रुपये ले जाइए घरां आके, हैं? ठीक है जी। शाम ने आ जाइए। ठीक है, शाम ने आ जाऊंगा। हाँ, ठीक सै, काम धाम करके आइए। आपने बिल्कुल परेन मिलेगा जी। हाँ, बस न्यू करिए, हैं? ठीक है। डांगर डूंगर बांधांगे आड़े। ठीक। घर तै ही ने लत्या मारना पड़े है, ना तो घर ने भी बेरा पाट जावे अक मजदूरी करे है। बाप के दिल पे के बीतेगी, अक मेरा छोरा मजदूरी करे है। बहू सुथरी सै ऋषि की, कती चाला सै कोई देखण नै ना। गुंजन है, के करे? कहानी सुणन कोनी जाणा के सुशील के? सारी लुगाई इकट्ठी हो रही है। मेरा तो बेबे घर का काम पड़ा है। आए, नहाई भी कोनी है, सूट साट सिमा लिया के? हाँ, सिमा लिए। फिर? ठा के लेके आऊंगी थोड़ी देर में। अच्छा, फिर कोट पर चल लगी? तू सुणा, मैं बाद में सुनाऊंगी। देख, फिर मैं लहंगा ले आई। हाँ, बढ़िया है, सुथरा है। फिर? टॉप का लहंगा है जी। कोट पर चल लगी, नू बता दे मन्ने बस। तू सुना जीजी, मेरे तो आता है सास सवा घर आए सुना कर जाएगी, बाहर ना जाया करूँ मैं। अच्छा, नू बता किसे का लग गया? 27,000 का ले आई सूं। बता तो दी, इब के इसका फोटो तार के अपना धोरे धर लियूं। ठीक सै, फिर मैं चालूं, तू आ जाइए, ठीक सै? हाँ, जा। ओड़े आ जाइए। हाँ, जा बुआ। अच्छा, ठीक सै। एक मेरा लोग है, जिस चूड़ी तक ना दुआई जाती। अरे किसका लोग है, 27,000 के लहंगे, बाले, सैंडल, चप्पल, जूती। छोड़ो, मेरी किस्मत में ही हो। के बात है, नू क्यों पड़ी है, बैठी हो? हट, हाथ लाने की जरूरत नहीं मेरे। के बात, आज करवा चौथ है, किमे तैयारी तूरी कर ले। के तैयारी करूं मैं? हो रहा है, मेरे तो सारे दिन करवा चौथ बराबर सै। नू किस तरह बोल रहा है, 24 घंटे गुस्से में रही जा तू। आज तो त्योहार है। कोना मनाती मैं कोई भी त्योहार। तने मनाणा है, तू मना ले। तेरे बिना किसे त्योहार स्याणी मेरे? लुगाई कदे सोची है तने? दुनिया की लुगाई नई नई चूड़ी पहरे है, सैंडल पहरे है, नए नए कपड़े पहरे है। मैं भी इंसान हूँ, मेरा भी जी करे। पर तेरे हालात देख कर ना, मन्ने तो अपना जी ए मार दिया, खत्म कर दिया मन्ने सब कुछ। स्याणी, रो क्यों है? दुख सुख तो सब मां आओ है। तो इतने दुख ना आते, तेरे बाप तै मांगणा पड़े है भीख की ढाला कि बाप, आज मन्ने चूड़ियां की जरूरत है, आज इस चीज की जरूरत है। हर चीज में तरसे जाऊं, वो भी तेरे होतड़। फिर क्यों ब्याह कराया था तने? किस खातर ब्याह कराया था? टाल मारे, तेरे बस की नहीं था मेरा खर्चा ठाणा, तो फिर क्यों ब्याह कराया तने? मेरी बात सुन, किसे की रीस कोनी करी जांदी, जो घर ना हो ना, उसे में काम चला लिया कर। और ना करती मैं, या गरीबी है ना, 10 साल हो गए मन्ने गरीबी काटते काटते, हर चीज में तेरे से तरसते। भाभी। हाँ। क्या हो गया, क्यां तै रो है? फोड़ रहे के मेरे बाप ने इसकी गेल्या ब्याह करके ने, जब तै इसकी गेल्या ब्याह, जब तै रोवे रहूं, कदे एक दिन भी चैन तै काटा मन्ने। कोई नहीं भाभी, इतनी लोग तमाशा देखे जाए, घर में आके लुगाई जला मन्ने। भाभी, तू इतनी तेज बोलेगी ना, तो गाम रामाड़ा इकट्ठा हो जाएगा। दूसरे ने देख के अपने घर में आग कौन लगाया करे? लाग रही है घर में आग। ओए, क्यूकर गरम हो रहे हो? बाबू, तने कहूं थी ने, पहला तो भाई तने सिर पे बिठा लिया, सारी हाण खर्चा तू देंदा रहा इसने। आज इनकी देख ले, घर में तू तू मैं मैं हो रही है ना। तू तू मैं मैं भी ना हो बाबू, करवा चौथ का दिन, अर यो खाली हाथ आ गया, इन्हें शर्म कोनी आई? बेटा, इतना बड़ा त्योहार है, घर में रोला अच्छा नहीं होंदा, बाहर लोग सुनेंगे तो के कहेंगे? भाभी, ठीक है बाबू, यो तो जिसा है उसा है, लेकिन तू क्यों लोगां ने तमाशा दिखावे? तमाशा तो लोग भी देखेंगे, देख्या कित है। गांव ने भी तो नू बेरा पाटना चाहिए कि इसकी औकात एक बिंदी का पत्ता ल्याण की भी कोन्या। भाभी, तने के चाहिए? हम ल्या के देवांगे। ले बेटी, बाबू, मैं दूं तने पीसे। रुक बाबू, रुक। बोल, तने कितने रुपये चाहिए हैं? अरे ले, सारे ले तै। तू ये रुपये कित तै लेके आया? मजदूरी करी है मन्ने, इतना निकम्मा भी कोनी मैं। मन्ने ही बेरा है, तने इस बात का बेरा है, मेरी भाण ने मेरे पै रुपये मांगे, मेरी आत्मा रोई थी। भाई, तने इतना सोच्या, मैं तो तने निकम्मा लगा रही थी। ए बेबे, मेरी आत्मा कोनी रोई उस दिन। बाबू एक दिन मन्ने रोंदा देख्या एकला, अक मेरे बेटे ने कद अक्कल आओगी। बाबू, भाई सुधर गया दिखे। हाँ, सुधर गया दिखे बेटी। लागत तो है। ना, लागत से रे मेरा बेटा, न्याल कर दिए रे। बाबू, मन्ने माफ कर दिए। हाँ, मेरा बेटा। ए बढ़िया, तू भी माफ करिए बेटी। ले स्याणा, ये तेरे रुपये। मन्ने सामान की जरूरत कोन्या, तू कमाण लग गया ना, मेरे लिए यो ही करवा चौथ से। स्याणी, यार दोस्तां ने बिगाड़ दिया था मैं, और चाल उस लीले की बहू धोरे, वा के ताने मारेगी। रुक ए छोरा। के बात बाबू? बात भाईचारे की होया करे, थोड़ा देख के बोल। बाबू, अपने घर का नाश हो जाए, आज भी बोलेगा के? राम राम ताऊ। राम राम भाई। भाभी, तू फेर आ गई अड़े? बाबू, किसने बुलाई? बेटी, ये मन्ने बुलाए हैं भाई का कल्याण खातर, या एक म्हारी साजिश थी। अच्छा बाबू। भाभी, मन्ने माफ कर दे, मेरा भाई सुधारण खातर तमने बहुत बढ़िया काम करया यो। पूजा, हाथ जोड़न की किमे बात कोनी, यो भी मेरा देवर है अर इसका घर बसाणा मेरा फर्ज था। भाई भोलू इब सही लैन पे चाल पड़्या है, सुथरी ढाल कमा खाइए। वो तो ताऊ हमने बतावे ना, हमने बेरा पाटे ने। ठीक है भाई, थमने बहुत बढ़िया काम करया है। मैं जाऊँ भाई, बैठक में लीला और मेरी चा भेज दियो। ठीक से ताऊ, पहुंचता है तो। भाभी, नुन्ने भी ध्यान मार ले, देख चांद लिकड़्या है। हाँ। आरती की थाली जचा ले। मैं लेके आऊँ। मन्ने माफ कर दीजिए अगर मेरी कोई बात बुरी लगी है तो। कोई बात। बैठो तो मैं आऊँ। तेरी याद है मेरे पास पिया, तेरी दीद को नैना तरसे। तेरी याद है मेरे पास पिया, तेरी दीद को नैना तरसे। तुम बिन तड़पे घबराए जिया, तेरी याद में अखियां बरसे।